गंगाजी, दकलय् न्हापां नेपाल संवत् 1136 खुदँया लसताय् छितः भिंतुना दु। जिगु चाहिँ नुगलय् वइगु छु धाःसा थपालय् हलिमय् विविध देशय् झी नेवाःतय्सं, नेपाःमिपिन्सं, नेपाल संवत् ला नेवाःतय्गु अवश्य मखु होला। व सिलसिलाय् चाहिँ नेपाःमिपिं गुलि हलिमय् गन गन दु, अन अन च्वंपिं नेपाःमिपिन्सं चाहिँ थपालय् संवत्‌या चाहिँ समारोहया रूपय्, औपचारिक रूपं कार्यक्रम यायेत गन गन गुलि थासय् दु, छिकपिं व छकः चाहिँ जानकारी बियादीत जिं इनाप याना। हजुर, सुभाय् दु, विषय लागि। झीके चाहिँ जानकारी वःगु चाहिँ, आः तत्कालीन चाहिँ जानकारी वःगु चाहिँ झी अस्ट्रेलिया चाहिँ, गुथि अस्ट्रेलिया चाहिँ नोभेम्बर 15 चाहिँ म्हपुजा नाप चाहिँ न्हूदँ चाहिँ मानय् यायेत स्वंगु दु। अथे न्हातुं अमेरिका चाहिँ न्युयोर्क नेवाः गुथि अन्तर्गत नं जुइत स्वंगु दु। वय्कःया नायः नं नेपाः हे दु, खँ जुयाच्वंगु दु, जिं बारम्बार नापलाः वनागु दु। अले वय्कलं चाहिँ अमेरिका चाहिँ झी चाहिँ छगू प्रस्ताव तयाबिया, झी नेवाःतय्सं जक यक्व थ्व न्हूदँ मानय् यानाच्वन। नाप चाहिँ खय् संस्थापिं, अन आदिवासी संस्थापिन्सं चाहिँ थुकित चाहिँ भचा बुझे मजुल धयाबलय् चाहिँ आः थ्व चाहिँ न्हूदँ चाहिँ 1137 दँ चाहिँ झीसं चाहिँ याना वनेमाल, याना धयागु दु। अले धयाबलय् चाहिँ थ्व एकदमै स्वागतयोग्य खँ खः। थुकित चाहिँ झीसं याना वनी धयाः चाहिँ आदिवासी जनजाति मञ्च अमेरिका, वय्कःपिं नं थन नेपालय् वयाच्वंगु जुयाः चाहिँ याकनं नापलाकेगु नं खँ जुयाच्वंगु दु। चाहिँ थौंतिनि सुं हे चाहिँ जिं अस्ट्रेलिया चाहिँ मरुड काउन्सिलं चाहिँ चाय्काच्वंपट्टि रेडियो नेपाली जनजाति आवाज, वय्कःया चाहिँ सम्पादकत जिं फोन याना। आः झीसं चाहिँ थ्व कार्यक्रम चाहिँ अस्ट्रेलियाय् चाहिँ व रेडियो मार्फत नं झीसं चाहिँ न्ह्यःने हयेमाल। थ्व नेवाःतय् मखु, फुक्कं समस्या नेवाः, नेपालय् पनि धयाबलय् चाहिँ जिगु आः थ्व हे शुक्रबार चाहिँ विशेष कार्यक्रम दइ। उकिया लागि चाहिँ नेपालं छम्हय्सित अथोराइज पर्सन न्ववानादिसँ, आकनं न्ववानादिसँ धयाः वय्कलं धाःगु दु, ज्यू धयागु दु। व कार्यक्रम फिक्स जूगु दु। नाप चाहिँ अले जिं वय्कःपिन्त चाहिँ विभिन्न थासय् चाहिँ छगू शुभकामना आदान प्रदान यानादिसँ धयाः चाहिँ छगू जिगु चाहिँ इनापय् चाहिँ वय्कःपिन्सं चाहिँ एकदमै स्वीकार याःगु दु। जिमिसं आः थ्व ज्याझ्वः चाहिँ थ्व हप्ताया दिं भित्र चाहिँ याये धयाः चाहिँ धाःगु दु। अथे यानाः चाहिँ बेल्जियमय् नं बेल्जियम पासा पुचः नं खँ जुल। बेल्जियम पासा पुचः चाहिँ झी कोषाध्यक्ष चिनियाँ दुवाल। उखुन्हु झी नेपालय् चाहिँ एनआरएन प्रोग्रामय् चाहिँ भाग काःगु दु। वय्कःयात नं खँ ल्हानाः वय्कः नं एकदमै खुसी जुयादीगु दु। याकनं वय्कःपिन्सं नं छगू प्रोग्राम तये याये धाःगु दु न्हूदँ। अले झी युके नं चाहिँ म्हपुजा घोषणा याये। न्हूदँ व म्हपुजा घोषणा। ठीक, छि धयादीगु अनुसार आः तक छिं गु विवरण बियादिल नि। व विवरणय् चाहिँ छि थ्व नेपाल संवत् मानय् याइगु जातित नं नेवाः जक खने दत होला। हजुर। अन कमिटी नं दक्व नेवाःत जस्तै दुवाल धयादिल, श्रेष्ठ धयादिल, मखु ला। व दक्व चाहिँ आः जस्तै छि जुल, मखु ला। दक्व नेवाःतय् जक पार्टिसिपेसन खने दत, धायेत ला छिं धायेत ला मेमे जाति नं दुकाःमाः धयागु आयोजना। वास्तवय् धायेगु खःसा चाहिँ थ्व नेपाल संवत्, राष्ट्रिय संवत्, राष्ट्रिय संवत् जक धाःसा थ्व नेवाःतय् जक ला पक्का मखु। थ्व ला होल नेपाल, नेपाली चाहिँ दक्व जाति सकसिगु खः नि। उकिया लागि चाहिँ आः छि धायेत ला आः वइ चाहिँ मेगु वर्षंनिसें थ्व पहल याये धयादिल। आः मेपिनिगु चाहिँ व धारणा छु दु ले? मेगु झी इतर नेवाःपिनिगु धारणा छु दु ले? वय्कःपिन्सं ला छुं धयाच्वंगु अवश्य नं दइ नि हलिमय्। थन नेपालय् दुने ला अलग जुल, मखु ला। अच्छा। थुत चाहिँ मेगु वर्षं हे धयादी, भतिचा मिले मजू थें च्वं। थ्व झी चाहिँ न्हूदँ 1134 दँय् चाहिँ जि अस्ट्रेलिया जुल। अले जिगु चाहिँ संस्था चाहिँ चिनारी नेपाल। चिनारी नेपाल चाहिँ, चिनारी नेपालय् कथं चाहिँ सिडनी च्वंपट्टि महावाणिज्य दूत नाप चाहिँ आबद्ध जुयाः झीसं चाहिँ न्हूदँ चाहिँ मानय् यानागु दु। व मानय् यानाबलय् चाहिँ चिनारी नेपाल धइगु चाहिँ उकी दुने चाहिँ खय्‌त दु, बर्मू दु, अध्यक्ष जुयादीम्ह पट्टि मय्जु धिताल खः। जिपिं फुक्कं चाहिँ दूतावासय् वनाः चाहिँ जिमिसं चाहिँ न्हूदँ त चाहिँ नेपाली नेसनल न्यू इयर या चाहिँ झीसं मानय् यानागु दु। अन हे क्रम भंग जुयागु। झी नेवाःतय् जक मखु। उकी भला चाहिँ जिं लिडरसिप कयागु खः। थःम्हं थःत धयागु मखु कि जुया वं। जिं याये माःगु चाहिँ उकी चाहिँ द चाहिँ कोअर्डिनेट याःगु खः रत्नकाजी महर्जन। थथे याये माल याये धाःबलय् चाहिँ द एकदमै खुसी लगे जुल। जिं थ्व ज्या याये धयाः। का ज्यू धाल वय्कलं हरेक ज्या चाहिँ अस्ट्रेलिया जुइबलय् चाहिँ छगू चाहिँ अथोराइज चाहिँ तःधंगु हे महत्व जुइ च्वं। याकनं याःगु नेपालय् थ्व न्हूदँ समारोह समिति अथोराइज बिया याःगु यक्व महत्व जुल। उबलय् चाहिँ नायः नकिं जुल, झी चुन्ना बज्राचार्य दिदी, डाक्टर साहेबं चाहिँ द अथोराइज लेटर छगू बियादिल। जिं व नेपालय् चाहिँ राजदूतावासय् बुझे याना बिया। व चाहिँ बुझे यानाबिल। ठीक जू, राजदूतावास ला क्यानबेरा जुल। आः झी चाहिँ सिडनी च्वंगु वाणिज्य दूतावासं चाहिँ, महावाणिज्य दूतावासं चाहिँ यानादिसँ धाल। अले दीपक खड्का ज्यूयात चाहिँ चिफ गेस्ट यानाः चाहिँ झी चाहिँ थ्व न्हूदँ समारोह समिति याना। अले उबलय् चाहिँ विभिन्न क्वेसन वल। नेपालय् मिडियातय्सं नं चाहिँ क्वेसन याःगु दु। थ्व ला नेवाःतय् संवत् खः धयाः चाहिँ धाल, जिं चाहिँ उत चाहिँ मखु, थ्व नेपालय् संवत् खः। नेपालय् संवत् धइगु चाहिँ थ्व खः धयाः चाहिँ जि उबलय् निसें थौंतले चाहिँ पासापिं नाप फेसबुकय् कम्युनिकेट यानाच्वनागु दु, थ्व खः, व खः धयाः चाहिँ यक्व मनूतय्सं चाहिँ झीसं चाहिँ जिं छु ताये धाःसा चाहिँ विक्रम संवत् हे झीगु चाहिँ एकदमै तःधंगु पति, पुलांगु पति संवत् हे खः। जिं पासापिन्त न्यनाबलय् छाय् विक्रम संवत् ला 2000 थ्यंगु ला। विक्रम संवत् ला 2000 थ्यंगु ला। झी चाहिँ थ्व नेपाल संवत् ला नकतिनि 1100 जुल। अज्याः चाहिँ नेपालय् पहिला व चाहिँ विक्रम संवत् खः धयाः ला। अले ए मखु, झी राणाकालीन चाहिँ थ्व न्हापा ला भारतय् नं सुरुवात जुयाः वःगु पति, अन पति संवत् नं झीथाय् लागू जूगु जुयाः जक अथे जूगु खः। आः जस्तै झीसं चाहिँ इङ्ग्लिस संवत्, इस्वी संवत् चाहिँ नेपालय् थबलय् निसें लागू जुल सरकारी धायेबलय् चाहिँ एक सालं निसें जुइ मखु। 2015 जुल, 2015 हे जुइ धयाः चाहिँ अझ तर्क बियाः चाहिँ वय्कःपिं नाप चाहिँ कम्युनिकेट यानाच्वना। ठीक छ, छिं बांलाः ज्या यानादिल मखु ला। अले आः थुपालि नं छितः चाहिँ हलिमय् गु नेपाल संवत् हनेगु विषय भाला ब्यूगु जिमिसं स्यू हला। व अनुसार चाहिँ छिं आः ज्या याना यंकेगु खः। थुपालय् गुलि वटा देश नाप चाहिँ छि आबद्ध जुयाच्वंगु दु? थ्व वर्ष चाहिँ, न्हापा चाहिँ जि अस्ट्रेलियाबलय् चाहिँ थ्व ज्याझ्वः यानागु इलय् आः थ्व नेपालय् चाहिँ दँ हे सुम्कय् यानादिल, थ्व समारोह समिति। अज्याः चाहिँ जिं चाहिँ आः न्हापा झी विदेशय् च्वंबलय् नं गुलि नं मनूपिं नाप चाहिँ छगू स्वापू तयागु दु, पासापिं दु। आः उबलय् नेवाःत जक मखु, मेमेपिं नं मनूपिं दु। अथे यानाः तुं चाहिँ मेमेगु देशय् नाप स्वापू दु। थ्यंमथ्यं गुलि वटा देश नाप चाहिँ लिंक तयादिल दु? झी वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन नं स्वापू दु हे जुल। थबलय् चाहिँ वय्कः चाहिँ नायः भाजु नं नेपालय् वयादिल। अथे जुयाः चाहिँ वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनय् दुपिं गुलि नं नेवाः संस्था, अले चाहिँ आदिवासी जनजातिया पति दुपति संस्था नाप चाहिँ स्वापू तयेगु बिचाः नं। छुं नं मखुसां झीसं चाहिँ थ्व चाहिँ छगू दर्जन चाहिँ खाकेगु चाहिँ जिगु इच्छा थ्व, तर चाहिँ 1 महिना मखु, 2 महिना मखु, थ्व वर्षभरि। वर्षभरि। ठीक छ। नाप चाहिँ नेपालय् च्वंपिं चाहिँ जि विद्यार्थीपिन्त नाप नं खँ जुयाच्वंगु दु, कलेज कलेजय् च्वंपिं, वय्कःपिन्त नं थुके चाहिँ हनेगु चाहिँ जिगु छगू चाहिँ मन तुना। ठीक छ, छिगु थ्व ज्या चाहिँ छिगु भरोसा दक्वं चाहिँ सुथां लायेमा, जिगु पाखें यक्व यक्व सुभाय्। हजुर, सुभाय्।